एगो शहरी लड़की के शादी उनके मैभा महतारी सौतेली माँ मारे टीस के गांव में बियाह कर देहली कि दान दहेज ना देवे के पड़ी आ कोनो ऐसे पीछा छूट जाई। वो लड़की जब अपने ससुरा से अपने नैहरे आओ तड़ी या सखी लोग पूछता कि सखी बताव तहरा के गांव में जाके कैसन लागल, तो वो बताओ तड़ी और इतना खुश बाड़ी कह तड़ी कि सास ससुर देवर देवरानी हमके इतना सुंदर मिलल लोग कि हमार जिंदगी धन हो गई। हम जाके उजा नाचे झूमे जैसे लागल कि हम ससुरा में ना बल्कि अपने नैहर में बानी। देखिए सबे कैसे कह तड़ी, अब त चलते में लचकेला पौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे। अब त चलते में लचकेला थिरकेला हम नाचत घूमी लें अपने घर में जाके हमार जिंदगी खिल उठल, हम झूम झूम के नाचे लगनी। कौनेगा अब त चलते में लचकेला पौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के। भूजा भुजावे पठई गाँव में गोर सारी, छोड़ी के फैशन अब त पहिरिल सारी, छोड़ी के फैशन अब त पहिरिल सारी। भूजा भुजावे पठई गाँव में गोर सारी, डलिया भरी भरी लतरिया, डलिया भरी भरी लतरिया सौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे। देखिए सभे आज के नौका लेखक लोग देवर भौजाई के ननद भौजाई के सास पतोही के रिश्ता कहाँ से कहाँ पहुँचौले बा। लेकिन देखिए वो लड़की का कहती है, आनंद देवरू कबो मन ना दुखावे, भौजी भौजी कही कही हमके बुलावे। आनंद देवरू कबो मन ना दुखावे, भौजी भौजी कही कही हमके बुलावे। ननदो सुते हमरे अचरा के छौवा सखी रे, ननदो सुते हमरे अचरा के छौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के गौवा सखी रे, जब से आई गई सैया जी के। सासू जी हमार हई ममता के मूरत, सास और पतोही के संबंध देखी सभे। सासू जी हमार हई ममता के मूरत, इन्हीं में लौके हमरे माई के सूरत। सासू जी हमार हई ममता के मूरत, इन्हीं में लौके हमरे माई के सूरत। चलते ससुर जी के बाजेला खरौवा सखी रे, चलते
ससुर जी के बाजेला खरौवा सखी रे जब से आई गईल सैया जी के गौवा सखी रे जब से आई गईल सैया जी के गौवा सखी रे जब से आई गईल सैया जी के गौवा।